न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। भानुप्रतापपुर उपचुनाव म स्टार प्रचारक के तौर म पहुंचे पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह भूपेश बघेल ऊपर कई गंभीर आरोप लगात कहिस के छत्तीसगढ़ म अभी तक नइ होए हे कोई विकास कार्य। इहां अभी भ्रम, छल, भ्रष्टाचार अउ गुंडागर्दी वाला चलत हे सरकार। जशपुर म बस चालक के लापरवाही से होइस बड़का हादसा। दोंदरो घाटी म कृष्णा बस गिरे ले 15 यात्री होइन घायल, उहें दू के हालत हे गंभीर। घायल मन ल कुनकुरी अस्पताल म कराए गइस भर्ती। रनपुर ले अंबिकापुर जावत बेरा होइस हादसा। रायपुर न्यू राजेंद्र नगर थाना क्षेत्र के एक्सप्रेस वे रोड म होए लाखों रुपया के लूट के चंद घंटा म ही पुलिस करिस खुलासा। सेल्समैन ही निकलिस आरोपी, जेन रचे रहिस लूट के झूठा कहानी। आरोपी ल गिरफ्तार कर कैश करे गइस जब्त। मास्टरमाइंड निखिल वालेचा भाटापारा बलौदाबाजार के हे निवासी। बिलासपुर सीपत के ग्राम भिलमी म आबकारी टीम ऊपर हमला करइया चार महिला ल पुलिस करिस गिरफ्तार। अवैध शराब भट्ठी म आबकारी रेड के दौरान आरोपी के परिजन मन कार म घलो करे रहिन पथराव। घटना म दर्जन भर कर्मचारी होए रहिन घायल। बीजापुर म बस्तर फाइटर्स फोर्स बर ट्रेनिंग लेवत जवान के रनिंग के दौरान मैदान म गिरे ले होइस मौत। खून के उल्टी के बाद जवान ह टोरिस दम। धनोरा के सीएएफ कैंप म चलत रहिस प्रशिक्षण। मृत जवान मुन्ना लाल पोयाम कोंडागांव के दहीकोंगा गांव के रहिस निवासी। दुर्ग के बुकी दुबई ले आईडी लेके बिलासपुर म चलावत हे ऑनलाइन सट्टा के कारोबार। पुलिस ह दबिश दे के दुर्ग के दू सट्टेबाज के साथ ही सात आरोपी ल करिस गिरफ्तार। 2 लाख ले जादा कैश, छह लैपटॉप, 10 मोबाइल जब्त। तोरवा थाना क्षेत्र के हे पूरा मामला। बिलासपुर के 35 मजदूर ला राजस्थान म बंधक बना के मारपीट करे के मामला आइस आघू। ठेकेदार ह बिना पइसा देहे भूखा प्यासा कराइस काम। पुलिस के मदद ले पहुंचिन शहर। मस्तूरी, बकरकूदा अउ जांजगीर चांपा के कोटमी सोनार समेत 35 मजदूर कमाए खाए गए रहिस राजस्थान। खैरागढ़ छुईखदान गंडई जिला म जवान मन ल मिलिस बड़का सफलता। नक्सली मन जवान मन ल नुकसान पहुंचाए बर जंगल म छुपाए रहिस आईईडी बनाए के सामान। डंप कर रखे रहिन विस्फोटक अउ लोहा के छर्रा। समय रहत जवान करिन बरामद। रायपुर के कोटा इलाका म सरकारी कर्मचारी के घर होइस चोरी। भिखारी बन के आए चोर के गैंग कैश अउ गहना करिस पार। सीसीटीवी फुटेज म महिला अउ लइकन सुन्ना मकान के तलाश अउ रेकी करत पूरा इलाका म नजर रखत देवत हे दिखाई। फिलहाल गैंग के तलाश म हे पुलिस। भानुप्रतापपुर विधानसभा के भाजपा प्रत्याशी ब्रह्मानंद नेताम के ऊपर गंभीर चारित्रिक आरोप लगाए जाए के विरोध म भारतीय जनता युवा मोर्चा प्रदेश नेतृत्व के निर्देशानुसार जिला कोरिया द्वारा भाजपा नेता अउ जिला कार्य समिति सदस्य के उपस्थिति म प्रेमाबाग बैकुंठपुर म मुख्यमंत्री भूपेश बघेल के करे गइस पुतला दहन। बिलासपुर म किन्नर मन ऊपर आरपीएफ के कार्रवाई करे के विरोध म पाछू दू दिन ले मचे हुए हंगामा। किन्नर मन ल ट्रेन म यात्री मन ल परेशान करत पकड़े जाए म आरपीएफ ऑफिस म किन्नर मन मचाइस हंगामा। स्टेशन परिसर म ही अश्लील हरकत करत जम के मचाइन उत्पात अउ आरपीएफ ऊपर पिटाई के लगाइन आरोप। जांजगीर चांपा म सड़क हादसा म अज्ञात वाहन के टक्कर ले एक युवक के होइस मौत। युवक के सिर धड़ से होइस अलग, सड़क म बिखरे मिलिस युवक के लाश। रायगढ़ के छोटे मुड़पार निवासी अमरलाल पटेल रायपुर ले पेपर दे के देर रात लहुटत रहिस घर। भाजपा प्रदेश महामंत्री केदार कश्यप बड़का बयान देवत कहिस, आरक्षण के मामला म कांग्रेस करत हे नौटंकी, जेला देखत हे पूरा प्रदेश। भूपेश सरकार बतावय, का विधानसभा के विशेष सत्र के तुरंत बाद आदिवासी मन ल मिले लगही नौकरी? जेन मेडिकल सीट के नुकसान होए हे, ओखर 3 दिसंबर ले हो जाही भरपाई। पिछड़ा वर्ग ल घलो ठगे हे कांग्रेस सरकार। कोंडागांव म 7 बछर पुराना कुआं ले बीते 6 महीना ले निकलत हे गरम पानी। पीना तो दूर, नहाए बर घलो नइ करे जा सकय इस्तेमाल। परिवार वाला मन कुआं के पानी के उपयोग करना करिस बंद। लोगन मानत हे चमत्कार। छत्तीसगढ़ी सिंगर मोनिका खुरसैल ल चहेता मन दिहिस अनोखा विदाई। अंतिम यात्रा ले पहिली बेटी के याद म पिता द्वारा रखे संगीत संध्या म 100 के आघू करे गइस भजन। बता दन, बुधवार के ब्रेन हेमरेज ले होए रहिस मोनिका के मौत। पार्थिव शरीर ल बिलासपुर म करे गइस अंतिम संस्कार। बेमेतरा म स्कूली लइकन के पालक मन स्कूल म जड़िन ताला। स्कूल के सामने लगिस लइकन के भारी भीड़। योग्य शिक्षक के कमी के चलत मुख्य गेट म लगाए गइस ताला। पाछू 6 महीना ले शिक्षक मन बर लगावत हे गुहार, जेला किसान नेता योगेश तिवारी दिस समर्थन। बेसिक स्कूल अंग्रेजी माध्यम के हे मामला। कोंडागांव फरसगांव ब्लॉक के ग्राम बंजोड़ा म प्राथमिक शाला कुम्हारा पारा छोटे बंजोड़ा के स्कूल म शिक्षक हमेशा रहिथे नशा म चूर। छोटे-छोटे लइकन ऊपर पड़त हे गलत असर। उच्च अधिकारी मन नइ देवत हे ध्यान। छात्र छात्रा मन के भविष्य के साथ होवत हे खिलवाड़। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।